जी प्रणाम। हम ही संजीत संजीत बख्तरिया और अपने सब देख रहे हुए खबर मगी खबर सब भाषा पर। अपने तस्वीर के ध्यान पीएमसीएच से आयल वीडियो है जहां एक आदमी स्ट्रेचर पर सुतल है, वहाँ पास पे कोई खड़ा है। ये कोई आम आदमी नहीं है। पीएमसीएच आम आदमी के साथ का हाल करे है ये तो सबके पता है, लेकिन जो वीडियो देख रहे हुए ये आम आदमी है। ये है श्री वशिष्ठ नारायण सिंह जी। लंबा बीमारी के बाद इनका आज निधन हो गए पीएमसीएच पटना में। ये 14 नवंबर के दिन इनका निधन हो। श्री वशिष्ठ बाबू के दिमाग कंप्यूटर से कम न, इनका आइंस्टीन कहल जा। इनकर निधन से आज पूरा दुनिया ही शोक में डूब गए हो। वशिष्ठ बाबू के बारे में कहल जाए इनकर दिमाग कंप्यूटर से तेज चले है। एक बार नासा में काम करत बेर कंप्यूटर हैक कर गए है और इनकर हिसाब और कंप्यूटर के हिसाब दोनों सेम आयल है। वशिष्ठ बाबू बहुत दिन से बीमार हलन और इनकर इलाज रुक राख के चलल। कुछ दिन से ही पीएमसीएच में भर्ती हलन, जहां आज इनकर दुखद मौत हो गई। लेकिन हैवान चेहरा पीएमसीएच के तब दिखाई पड़ल जब ई महान हस्ती के भी एगो एम्बुलेंस उपलब्ध न करावल गया। बगल में उनकर भाई खड़ा हल, अपनी तस्वीर में देख लूँ। वो पीएमसीएच से एक अदद एम्बुलेंस के मांग करते रह गए, लेकिन उनका एम्बुलेंस उपलब्ध न होले। तो समझ सकहो कि आम आदमी के साथ का हो सके। ये दर्द हल श्री वशिष्ठ नारायण सिंह के, जिनकर जन्म 2 अप्रैल 1942 के होल। पीएचडी कैलन वाशिंगटन और बहुत जगह अपन शिक्षण काम कैलन। फिर से देखो वो तस्वीर, ये एकदम बिहार के स्वास्थ्य व्यवस्था, बिहार के प्रशासनिक व्यवस्था के पोल खोले थे। जैसी मीडिया के माध्यम से ये खबर मुख्यमंत्री के पहुँचल, वो आनंद फानन में पीएमसीएच आवे के तैयारी कैलन और वो तस्वीर हम अपने के देखेबै। कहल जाए कि जैसी मुख्यमंत्री के आवे के सूचना हो, रेड कारपेट बिछ गए। मुख्यमंत्री जी अपन शोक संवेदना प्रकट कलथिन है। कि मुख्यमंत्री अपने शोक संवेदना प्रकट करते हुए कहा थी, स्वर्गीय वशिष्ठ नारायण सिंह के करवले के कैलिफोर्निया विश्वविद्यालय से 1959 में गणित में पीएचडी की डिग्री प्राप्त की। उन्होंने वाशिंगटन में गणित के प्रोफेसर के पद पर काम किया। 1971 में स्वर्गीय वशिष्ठ नारायण सिंह भारत वापस आए। उन्होंने भारतीय प्रौद्योगिकी संस्थान में अध्यापन का कार्य किया। कानपुर भारतीय सांख्यिकी संस्थान कलकत्ता में अध्यापन का कार्य किया। वे भूपेंद्र नारायण मंडल विश्वविद्यालय मधेपुरा के विजिटिंग प्रोफेसर भी थे। उन्होंने साइकिल वेक्टर स्पेस थ्योरी पर शोध किया था। उन्होंने पूरे विश्व में भारत एवं बिहार का नाम